आज आप लोग इस वीडियो में देखेंगे कि कैसे मुफ्ती तारिक मसूद ने मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की गुस्ताखी की है अपने वीडियो में, और अब वो गुस्ताखी के नाम पर लोगों से ये बता रहे हैं कि उन्होंने गुस्ताखी नहीं है, उनसे गलती हो गई है और अपनी वो गलती की माफ़ी मांग रहे हैं। तो इस वीडियो के माध्यम से मैं ये कहना चाहूँगा कि जो कल तक मुर्तदों पे और काफिरों पे ये फतवा लगाते थे कि जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की गुस्ताखी करते थे, वो उन पे फतवा लगाते थे गुस्ताख रसूल की एक ही सज़ा, तो वो आज अपने गुस्ताखी पे माफ़ी मांगते फिर रहे हैं। तो जैसे कि उन्होंने खुद कहा है कि जो भी गुस्ताखी करे, गलती करे, उसको जीने का अधिकार नहीं है। अदालत में जाने से पहले आप लोग उस इंसान को, और अब ये अपनी सफाई में बता रहे हैं कि इनसे पहले भी बहुत सारे गुस्ताख हुए हैं। जो इस्लामिक किताबें हैं उनके नज़रिए से बता रहे हैं कि बाकी लोगों ने भी गुस्ताखी की है। तो मैं इन मुफ्ती साहब से ये कहना चाहूँगा, जब आपको ये चीज़ सब पहले से पता था तो आप ये चीज़ अभी क्यों बता रहे हैं? तो मुफ्ती साहब से मैं ये कहना चाहूँगा कि आप जल्द से जल्द पाकिस्तान आइए। हाँ, मैं ये अर्ज कर रहा था कि अरब के खाने हमसे क्या हैं? डिफरेंट। हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का लिबास डिफरेंट, फिर सारी चीजें जो डिफरेंट हो तो भी इंसान किसी को इसलिए फॉलो कर लेता है कि भाई वो बहुत बड़ा स्कॉलर है। क्या ख्याल है? जापानियों को हम फॉलो कर लेते हैं, उनकी स्पीचेस सुन लेते हैं, यूट्यूब पे सर्च कर लेते हैं, भाई ये पढ़े लिखे लोग हैं, भाई समझ रहे हैं, ये कोई पीएचडी स्कॉलर होगा, कोई साइंटिस्ट होगा, कोई बहुत बड़े बड़े स्कॉलर हैं। हमारे नबी के बारे में पूरी उम्मत का इजमा है भाई, ना लिखना जानते थे और ना पढ़ना जानते। अबे भाई फिर क्यों फॉलो कर रहे हो यार? खुद बोल रहे हो कि ना लिखना जानते थे और ना पढ़ना, उम्मी थे। मा तखुत्तुहु बियमीनिक, कुरान कह रहे हैं मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कुरान पेश कर रहे हैं, एक लफ्ज भी इनके दाएं हाथ ने कभी नहीं लिखा। मेरे खिलाफ सोशल मीडिया पे एक प्रोपेगेंडा चल रहा है कि मैंने ये कहा है कि कुरान में माज़ अल्लाह नक़ल कुफ़्र ग्रामर की गलतियां हैं, कि अगर किसी को ये मेरे लफ्ज़ से ये लगा है कि मैंने सय्यदुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तौहीन की है तो मैं उससे भी मादरत चाहता हूँ। लेकिन चूंकि गवर्नमेंट ने एक लॉ बनाया है कि ऐसा ना हो कि लोग पैगम्बरों की गुस्ताखियां करते रहें और बाद में जब पकड़े जाएं तो कहते हैं हमने तौबा कर ली। मेरे बारे में ये दावा किया गया कि मैंने ऐसे अल्फाज कहे जिससे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बेअदबी झलकती है या उसमें गुस्ताखी का पहलू निकलता है, ये दावा किया गया। मुझसे गलती हुई है तो मैं उस पर दोबारा साफ लफ्ज़ों में मादरत करता हूँ, अल्लाह से तौबा और अपने अल्फाज से रुजू। कि हमें तो नहीं पता दिल से की है ऊपर से की है, तो इसलिए जो गवर्नमेंट लॉ है वो यही है कि अगर कोई शख्स खुले लफ्ज़ों में पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की गुस्ताखी करेगा, गवर्नमेंट फिर पाबंद होगी कि उसको सजा दे ताकि ये गुस्ताखियों का दरवाज़ा बंद हो जाए। वरना लोग इसको बहाना बना लेंगे ना, गुस्ताखियां करते रहेंगे और फिर कल कहेंगे हमने तौबा कर ली है। फिर कोई बदतमीजी करेगा, कल कहेगा हमने तौबा कर ली है। मैं पूरी जिम्मेदारी के साथ ये फतवा देता हूँ आप हजरात को, पूरी जिम्मेदारी के साथ, कि अगर आप अपने कानों से किसी को सुने गुस्ताखी करता हुआ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में, पूरी जिम्मेदारी के साथ कहता हूँ उसे बड़ी मौत की घाट उतार दे। अदालत में जाने की जरूरत ही नहीं है उसे। हम इन मनहूस अदालतों को जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गुस्ताखी का इल्जाम लगाना ये बदकारी और जिना के इल्जाम से ज्यादा बदतर इल्जाम है। कत्ल की धमकियां, गुस्ताख और जो फोहश गालियां दी जा रही हैं। मौत जिंदगी अल्लाह के हाथ में, जो रात कब्र में गुजरनी है वो कब्र में गुजरेगी, जो जमीन पे गुजरनी है वो जमीन पे गुजरेगी। तो यहाँ पे मैं मुफ्ती साहब से ये कहना चाहूँगा कि मुफ्ती साहब आप जल्द से जल्द पाकिस्तान आइए, आप डरिए मत। लेकिन ऐसा ना हो कि कुछ मजहबी मुतशद्दिद किस्म के स्कॉलर आपसे वो काम करवाएं जिसपे क़यामत के दिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपसे अपना चेहरा फेर लें, और आप शो तो ये कर रहे हो मैंने नबी के नाम पे ये काम किया है, लेकिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस शिद्दत पसंदी से कभी भी खुश नहीं हो सकते। और अगर फिर भी आप ये समझते हैं कि ये गुस्ताखी है माज़अल्लाह, तो फिर मैं आपके सामने कुछ बरेलवियों के चोटी के उलमा के हवाले पेश करता हूँ मुख्तसर। तो जो फतवा फिर आपने मुझ पे लगाया है उन पे भी लगाया है। मैं मानता हूँ सारे बरेलवी ऐसा नहीं करते हैं, एक मखसूस तबके के मखसूस अफराद हैं जिन्होंने प्रोपेगेंडा खड़ा किया हुआ है और सादा लोग आवाम को बरगला रहे हैं यदि ये वाजिबुल कत्ल है और गुस्ताख है वगैरह वगैरह। मौलवी नहीं और तारिक मजहूल मजदूर एक बंदा भी गलत मान नहीं बैठा तेरा और क्यों नजर लावे इस वजह कोई बैंक वाले सारे कोई माफ ले रहे और उस कुत्ते ने लगाम भाई जावे वो कुत्ता भी नहीं पड़ता। मुफ्ती तारिक मसूद के बयानात के लिए मुफ्ती साहब के ऑफिशियल चैनल मुफ्ती तारिक मसूद स्पीचेस को सब्सक्राइब करें।
بسم اللہ الرحمن الرحیم نحمدہ ونصلی علی رسولہ الکریم. جب سے کینیڈا والے بیان وہ سوسائٹی میں گیا ہے تو مسلسل سوشل میڈیا پہ ہائپ کریٹ کی جا رہی ہے اور ایک مخصوص طبقے کی طرف سے جو بہت زیادہ شدت پسندی پھیلا رہا ہے. بار بار مجھے کہا جا رہا ہے کہ یہ جو معذرت آپ نے دوبارہ کی ہے یہ بھی قابل قبول نہیں ہے, اور اس طبقے کا بنیادی مقصد یہ ہے کہ میں یہ مانوں کہ میں نے گستاخی کی ہے اور پھر میں گستاخی سے معذرت کروں. جو غلطی مجھ سے ہوئی ہے اس پہ میں بار بار معذرت کر چکا ہوں, لیکن وہ طبقہ مسلسل دھمکیاں دے رہا ہے میرے واٹس ایپ پہ, قتل کی دھمکیاں, گستاخ اور جو فحش گالیاں دی جا رہی ہیں سب کے نمبر بھی میں سیو کر رہا ہوں. تو یہ سب کچھ چل رہا ہے میرے ساتھ. تو مجھے خیال ہوا کہ میں ایک علمی لحاظ سے بہرحال میں اس پہ ایک ویڈیو ریکارڈ کرواؤں, کیونکہ جو کچھ میرے مخلص لوگ ہیں, بعض لوگ, میجورٹی نے مجھے گستاخ قرار نہیں دیا الحمدللہ, میجورٹی علماء نے, بلکہ انہوں نے اس کو ایک غلطی ضرور قرار دیا, علمی غلطی, گستاخ قرار نہیں دیا. لیکن بعض ہمارے ہی بڑوں سے, بعض ہمارے ہی لوگوں نے بھی اس کو گستاخی سے تعبیر کیا اور پھر یہ کہا کہ مفتی صاحب نے جب گستاخی سے معذرت کر لی ہے تو اب ان کی جان چھوڑ دو. تو اس کو بھی بعض شدت پسند لوگ کہہ رہے ہیں دیکھو ان کے اپنے بڑے کہہ رہے ہیں کہ انہوں نے گستاخی کی ہے. اس لیے مجھے گستاخی کے لفظ کو ایکسپلین کرنا بہت میرے لیے ضروری ہو گیا ہے. وجہ اس کی ہے کہ جو مخصوص طبقے کے کچھ لوگ ہیں جو ان کے لیڈر بہت زیادہ شدت پسندی پھیلا رہے ہیں اور اپنی عوام کو, جو عام لوگ ہیں نا, ان کو بہت زیادہ اکسا رہے ہیں میرے قتل پہ. کھلی ویڈیو میں جب اتنا اکسا رہے ہیں, آپ یہ ویڈیو کلپ دیکھ سکتے ہیں. وہ کراچی کا مولوی نہیں اور طارق مجہول مردود ایک بندہ بھی غیرت مند نہیں بیٹھا جڑا اور کیوں نہ سر لاوے. اس وجہ تو یہ بالکل اس بارے کوئی معافی نہیں, اور اس کتے نے لگان پائی جاوے, اور کتا بھی نہیں پڑتا. جب کھلی ویڈیو میں اتنا اکسا رہے ہیں تو بند کمروں میں کتنا اکساتے ہوں گے. اور میرے پاس جو الگ سے دھمکیاں آ رہی ہیں وہ الگ ہیں, لیکن جو لیڈر حضرات ہیں نا ایک مخصوص طبقے کے, وہ بار بار جو ہے نا گستاخ کی سزا سرتن سے جدا, نعرے بھی یہی لگ رہے ہیں. سر سید تھانے کے باہر جو ہمارا قریبی محلہ ہے اس میں جو تھانہ ہے اس کے باہر بھی یہ نعرے لگائے گئے ہیں ایک کراؤڈ کی شکل میں کہ گستاخ کی سزا سرتن سے جدا. تو میں اس گستاخ کے لفظ کو آج علمی انداز سے ایکسپلین کروں گا, تحقیقی جواب بھی دوں گا, الزامی جواب بھی دوں گا کہ اگر آپ مجھ پہ گستاخی کے فتوے لگاتے ہیں تو پھر آپ ان لوگوں پہ بھی گستاخی کے فتوے لگائیں, تاکہ جو سادہ لاہ لوگ ہیں جو واقعی نبی صلی اللہ علیہ وسلم سے محبت کرتے ہیں لیکن وہ غلط فہمی کا شکار ہو گئے, مجھ سے بدگمان ہو گئے کہ مفتی صاحب نے واقعی غلط گستاخی تو بہرحال کی ہے, بعض لوگ یہ کہہ رہے ہیں. تو میں نے جو غلطی کی ہے اسے میں رجوع کر چکا ہوں, گستاخی میں نے نہیں کی ہے. تو اب میں اس پہ شروع کرتا ہوں. دیکھیے میرا جو بیان تھا, میں نے اس میں یہ بات کہی جو کہ غلط الفاظ تھے. میں نے کہا قرآن میں گرامر کے لحاظ سے یہ غلط ہے, لیکن اس کو ٹھیک نہیں کیا گیا. یہ قرآن کا میں معجزہ بیان کر رہا تھا کہ جو گرامر کے لحاظ سے مسٹیک ہوئی وہ باقی رکھی گئی, لیکن بیان کے دوران ہی مجھے خیال ہوا کہ یہ لفظ جو تعبیر ہے, جو الفاظ ہیں, میرے منہ سے غلط نکل گئے. وجہ اس کی یہ ہے کہ قرآن پہلے ہے, گرامر کے اصول بعد میں وضع کیے گئے ہیں. گرامر قرآن کو دیکھ کے لکھی گئی ہے, نہ کہ قرآن گرامر کا محتاج ہے. یہ ایک ایسی حقیقت ہے جس کو میں اپنے لیکچروں میں پہلے بیان کر چکا ہوں, کئی بار بیان کر چکا ہوں کہ زبان گرامر کی محتاج نہیں ہوتی, گرامر زبان کی محتاج ہوتی ہے. مجھے بیان کے دوران ہی اندازہ ہو گیا کہ یہ الفاظ میری زبان سے غلط نکلے, لہذا میں نے بیان میں ہی اس کی کریکشن کی. کہ اگر ظاہری لحاظ سے اس میں کوئی غلطی لکھنے میں ظاہری لحاظ سے ورنہ اس میں بڑی حکمت ہے, گرامر کی ایک مسٹیک اگر ظاہری لحاظ سے مسٹیک ہے. تو وہ کریکشن کیا تھی جو میں نے چلائی بھی ہے کہ ظاہری لحاظ سے ہے, حقیقت میں نہیں ہے, ظاہری لحاظ سے. ظاہر کا مطلب یہ کہ حقیقت میں کوئی غلطی نہیں ہے, دیکھنے میں ایسا لگتا ہے کہ گرامر کے قاعدوں کے خلاف. میرا خیال یہ تھا کہ اس سے لوگ مطمئن ہو گئے ہوں گے, لیکن وہ بھی میری غلطی تھی. مجھے اس میں اور اچھی طرح سے ایکسپلین بھی کرنا چاہیے تھا اور اسی بیان میں معذرت کر لینی چاہیے تھی, وہ بھی میں نے نہیں کی. یہ بھی جرم میرا, اس کی بھی غلطی کا میں اعتراف کرتا ہوں. تو لیکن مقصد یہی تھا کہ حقیقت میں کوئی غلطی نہیں ہے. ظاہری لحاظ سے غلطی کا مطلب کیا تھا کہ بھئی قرآن میں کچھ باتیں ایسی ہیں جو عام نحوی قاعدوں کے, جو قاعدے بعد میں ایجاد کیے گئے ہیں, ان کے خلاف. یہ بات صرف میں نے نہیں لکھی ہے, یہ اور بھی لوگ لکھ چکے ہیں, خود بریلوی علماء لکھ چکے ہیں. یہ دیکھیں مقدمہ تفسیر نعیمی, مصنف حکیم الامہ مفتی احمد یار خان نعیمی, یہ بریلویوں کے بڑے عالم ہیں, صفحہ نمبر 20 پہ لکھتے ہیں بعض کلمات نحوی قاعدے کے خلاف معلوم ہوتے ہیں لیکن وہ پڑھے ویسے ہی جاتے ہیں جیسے کہ ثابت ہو چکے. مثلا علیہ اللہ, اب دیکھیں قرآن کا عام قاعدہ ہے علیہ اللہ, لیکن قرآن میں لکھا ہے علیہ اللہ, یعنی گرامر کا عام قاعدہ ہے علیہ اللہ, لیکن پڑھا جا رہا ہے علیہ اللہ. اسی طرح وما انسانیہ الا الشیطان, اب عام قاعدہ جو نحو کے طالب علم جانتے ہیں یہ ہے وما انسانیہ, لیکن جو احمد یار صاحب ہیں, مفتی احمد یار صاحب جو بریلویوں کے بڑے عالم, وہ کہہ رہے ہیں کہ یہ بھی عام قاعدے کے خلاف ہے, ما انسانیہ ہے. اور تیسری مثال وہی دی جو میں نے اپنے بیان میں دی تھی, لنستعن بالناسیہ, تو یہ بھی انہوں نے مثال دی. اب میں پوری عبارت دوبارہ پڑھتا ہوں, مثلا علیہ اللہ ما انسانیہ لنستعن وغیرہ. دوبارہ یہ عبارت پڑھ دیتا ہوں میں. یہ لکھتے ہیں بریلویوں کے عالم بعض کلمات نحوی قاعدے کے خلاف معلوم ہوتے ہیں لیکن وہ پڑھے ویسے ہی جاتے ہیں جیسے کہ ثابت ہو چکے. مثلا علیہ اللہ ما انسانیہ لنستعن وغیرہ. تو محترم نے بھی یہ فرمایا کہ نحوی قاعدے کے خلاف معلوم ہوتے ہیں, جبکہ میں نے کیا کہا تھا, بظاہر گرامر کے خلاف, بظاہر گرامر کے لحاظ سے غلط ہے. تو میں نے تو پھر بھی بظاہر کا لفظ لگا دیا تھا. تو میں پھر بھی مانتا ہوں کہ میری غلطی تھی, مجھے بہت اچھی طرح سے ایکسپلین کرنا چاہیے تھا, اسی وقت اپنے الفاظ سے رجوع کر لینا چاہیے تھا, لیکن بعد میں نے رجوع ریکارڈ کروایا. اس کی کیا وجوہات تھی, یہ بھی میری غلطی ہے, اس میں بغیر تعویل کے اس کو بھی اپنے کھاتے میں ڈالتا ہوں. لیکن اس عمل کو آپ گستاخی نہیں قرار دے سکتے. اگر آپ نے گستاخی قرار دینا ہے تو بریلوی کے ان عالم کے عمل کو بھی اور ان کی عبارت کو بھی آپ گستاخی قرار دیں. اور میں نے تو ان الفاظ سے توبہ کر لی, ان عالم نے تو توبہ بھی نہیں کی. اب تک تو ہمارے پاس کوئی ایسا ریکارڈ نہیں ہے کہ انہوں نے الفاظ سے توبہ کی. تو اصل مدعا میرا یہ ہے کہ نہ میرے الفاظ کو آپ گستاخی پر لے جا سکتے ہیں, نہ تفسیر نعیمی کے مصنف کے الفاظ, بریلوی عالم کے الفاظ کو آپ گستاخی قرار دے سکتے ہیں. آپ ان کے الفاظ کو بھی علمی غلطی قرار دے سکتے ہیں, میرے الفاظ کو بھی علمی غلطی قرار دے سکتے ہیں. یہ علمی غلطی قرار دینے پر ہمیں کوئی اعتراض نہیں ہے, لیکن آپ اس عمل کو گستاخی مت قرار دیں, کیونکہ اگر یہ ہے تو میں گستاخ ہوں تو پھر یہ بھی گستاخ ہیں, اور وہ تمام علماء گستاخ ہیں جنہوں نے اس علمی نقطے کو اس انداز سے بیان کیا. دوسری روایت دیکھیں, عن هشام بن عروة عن أبيه قال سألت عائشة عن لحن القرآن إن هذان لساحران, وعن قوله والمقيمين الصلاة والمؤتون الزكاة, وعن قوله والذين هادوا والصابئون, فقال يا ابن أختي هذا عمل الكتاب
अख्ताऊ फिल किताबा रवाहु तबरी फी तफसीरिही जिल्द नंबर 1 सफ़र नंबर 18। अल्लामा तबरी रहमहुल्लाह ताला अपनी तफसीर की जिल्द नंबर 1 सफ़र नंबर 18 में लिखते हैं, और ये रिवायत मुसन्नफ़ इब्न अबी शैबा में भी है। फरमाते हैं कि अब्दुल्ला बिन जुबैर जो हज़रत आयशा के भांजे थे, उन्होंने सैयदा आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा से कुरान की बाज़ आयतों के मुतालिक पूछा। ज़ाहिर वो आयतें आम ग्रामर कायदों से हटकर थी। तो हज़रत आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा से उनकी जब तफसीर पूछी तो हज़रत आयशा ने फरमाया कि यब्न उख्ती है, मेरे भांजे, हादा अमलुल कुत्ताब अख्ताऊ फिल किताबा, ये कातिबों का अमल है जिन्होंने किताबत में खता की है। तो यहाँ भी सैयदा आयशा का मतलब, खता का मतलब ये नहीं है कि सच्ची मुच्ची में गलती की है, वो खता ये बयान करने के लिए बता रही हैं कि ये जो आम कायदे जो ग्रामर के उसूल किए गए हैं, ये आम कायदों से हटकर उन्होंने इसको लिखा है। जमहूर हजरात ने यही मफहूम बयान किया है इसका। तो यहाँ भी मैं ये कहूँगा कि क्या आप सैयदा आयशा को भी माफ नहीं करोगे? आप ये कहोगे उन्होंने माज़अल्लाह दावा किया कि कुरान में तहरीफ हुई है, कुरान को गलत लिखा गया है और कुरान की किताबत के तरीके गलत थे। या अल्लामा तबरी जो बड़े मुफस्सिर हैं, जिनको देवबंदी भी मानते हैं, बरेलवी भी मानते हैं, अहले हदीस भी बहुत बड़ा मुफस्सिर मानते हैं, आप उनको गुस्ताख करार देंगे कि उन्होंने सैयदा आयशा का ये कौल नकल किया और फिर सैयदा आयशा को गुस्ताख नहीं? क्योंकि आप लोग तो कहते हैं गुस्ताख को गुस्ताख करार ना देना भी गुस्ताखी है। तो क्या माज़अल्लाह आप इन सबको गुस्ताख करार देंगे? जाहिर है आप ये कहेंगे कि एक चीज है जिसको ये अपने अल्फाज में बयान कर रहे हैं। और फिर मैं बार बार बताऊं, ये सबका उम्मत का इत्तिफाक है। मैं मुफस्सिरीन के हवाले भी दे सकता हूं और मेरे पुराने बयानात भी मिल जाएंगे इस पर कि ग्रामर कुरान की मोहताज है, कुरान ग्रामर का मोहताज नहीं है। उस जमाने में अरबी के कवायद और ज़वाबित मुंज़बित नहीं किए गए थे, ग्रामर को बाद में वज़ा किया गया है। तो जो अक्सर कायदे और कुल्लिये जो उन्होंने वज़ा किए हैं, तो कुरान की बाज़ आयतें उन अक्सर कायदों पर मुतबिक नहीं होती थी, लेकिन उनकी भी बहुत से हज़रात ने तावील की है। जैसे लनस्फाम बिन नासिया में ऐन के बाद जो नून आ रहा है, तो नून में बहुत से हज़रात ने कहा है कि ये ग्रामर के कायदों के मुताबिक है, ये ग्रामर के कायदे के खिलाफ भी नहीं है। मुताबिक इसलिए कि ये जो नून ताकीद है ना, इसको अलिफ के साथ भी लिखा जाता है, उसकी कुछ मिसालें भी दी हैं। तो ये दोनों अक़वाल उलमा में पहले से चल रहे हैं। किसी ने कहा कि बाद में जो कवायद और ज़वाबित वज़ा किए गए, बहुत सारी चीजें उस कायदे पे मुंतबिक नहीं बैठती, तो कोई बात नहीं, इससे कुरान का गलत होना साबित नहीं होता। वजह उसकी ग्रामर तो बाद में आई है। और बाज़ ने कहा नहीं भाई, ग्रामर जो उस दौर में ग्रामर थी, जो असल है उसके, और उसके शवाहिद भी पेश किए उन्होंने, दलाइल भी पेश किए कि उसके मुताबिक ये ग्रामर के भी अहम मुताबिक है। तो ये शुरू से इख्तलाफ चला आ रहा है और ये सब की ताबीरात हैं। अभी तो मेरा मुद्दा सिर्फ ये साबित करना है कि अगर मुझसे अल्फाज में गलती हुई है और आप उसको गुस्ताखी करार दे रहे हैं, जबकि मैं उन अल्फाज से गलती से बार बार रुजू भी कर चुका हूं, तो क्या आप इन बड़े बड़े हजरात को भी माज़अल्लाह नक़ल कुफ्र गुस्ताख करार देंगे? तो हमें इस तर्ज अमल पे गौर कर लेना चाहिए। अब हम आते हैं दूसरे मसले की तरफ, लफ्ज़ उम्मी की तरफ। इस पर भी मुझ पे बहुत ज़्यादा गुस्ताखियों के फतवे लग रहे हैं कि मैंने रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में ये कहा है कि आप लिखना पढ़ना नहीं जानते थे, और कहा गया है कि ये भी गुस्ताखी की है। बाज़ लोगों ने तो ये कह दिया कि मैंने नबी को अनपढ़ कहा है, हालांकि मैंने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तरफ अनपढ़ के लफ्ज़ की निस्बत नहीं की, और मैं इस लफ्ज़ नबी की तरफ अनपढ़ के लफ्ज़ की निस्बत को अदब के खिलाफ समझता हूँ। तो मैंने कहा कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिखना पढ़ना नहीं जानते थे। तो बाज़ हज़रात ने ये कहा है कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो थे, किसी इंसान से आपने नहीं सीखा, अल्लाह ने आपको लिखना पढ़ना सिखाया है। तो इसलिए मैंने जो ये कहा कि आप लिखना पढ़ना नहीं जानते थे, गोया ये मैंने माज़अल्लाह नक़ल कुफ्र नबी की गुस्ताखी की है, क्योंकि अल्लाह ने आपको लिखना पढ़ना सिखाया था। देखिए यहाँ भी मैं आपसे अर्ज़ करूँगा, अगर आपकी ये राय ये है कि अल्लाह ने नबी को लिखना पढ़ना सिखा दिया था, और हमारी राय ये है कि अल्लाह ने नबी को लिखना पढ़ना नहीं सिखाया था, यानी जब तक आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में रहे, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मी ही रहे, इस माने में कि आप ना लिखना जानते थे ना पढ़ना जानते थे। तो अगर हमारी ये राय का आपसे इख्तलाफ है, तो इसको एक इल्मी इख्तलाफ कहा जाएगा, इसको भी गुस्ताखी नहीं कह सकते। गुस्ताखी आप इस अमल को जब कहेंगे जब हम ये दावा करते हैं कि नबी लिखना पढ़ना नहीं जानते थे, और हमारा मकसद इससे माज़अल्लाह नबी की तौहीन हो। हम तो नबी की ताज़ीम में कह रहे हैं कि जो लिखना पढ़ना नहीं जानते थे, फिर भी उन्होंने सारी दुनिया को लिखना पढ़ना सिखाया है, सारी दुनिया में उलूम बांटे हैं, यही तो नबी का मोजज़ा है। और जितने भी उलमा हैं, लफ्ज़ उम्मी को जब एक्सप्लेन करते हैं, तो एक्सप्लेन में उनकी मुराद ताज़ीम ही होती है, तौहीन मुराद नहीं होती। शायद मैंने जिस तरह से एक्सप्लेन करना चाहिए था उस तरह से एक्सप्लेन ना किया हो, लेकिन इस अमल को आप गुस्ताखी नहीं करार दे सकते। तो इसमें भी हम अब दलाइल की दुनिया में जाते हैं। पहले मैं हदीस से कुछ हवाले दूंगा आपके सामने। तफसीर कुर्तुबी जिल्द नंबर 7 सफ़ा नंबर 299, इसमें अब्दुल्लाह इब्न अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु का ये कौल है, आप वहाँ जाके सर्च कर सकते हैं। क़ाल इब्न अब्बास रज़ी अल्लाहु अन्हु, इब्न अब्बास फरमाते हैं, काना नबियुकुम उम्मिय्यन ला यक्तुबु वला यक़रअु वला यहसिब, क़ाल अल्लाहु तआला वमा कुन्त ततलू मिन क़ब्लिही मिन किताबिन वला तख़ुत्तुहु बियमीनिक। दलील में भी वही आयत पढ़ी है अब्दुल्लाह बिन अब्बास ने, जो मैंने बयान में पढ़ी थी। दलील भी वही थी। अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाते हैं, तुम्हारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मी थे, ला यक्तुबु ना लिखना जानते थे, वला यक़रा और ना पढ़ना जानते थे, है ना। मा अना बिक़ारी हदीस में आता है, जब पहली सूरत नाजिल हुई है तो जिब्रील अलैहिस्सलाम ने फरमाया इक़रा, तो आपने क्या फरमाया था, मा अना बिक़ारी। तो यही बात अब्दुल्लाह बिन अब्बास ने की, वला यहसिब और ना हिसाब जानते थे। और फिर आपने दलील के तौर पे कुरान की आयत पेश की, वमा कुन्त ततलू मिन क़ब्लिही मिन किताबिन वला तख़ुत्तुहु बियमीनिक, कि आपके दाएं हाथ ने नहीं लिखा इसको, और आपने इससे पहले कभी कोई किताब पढ़ी नहीं है। और फिर अल्लामा कुर्तुबी जो है हदीस की किताब से अब्दुल्लाह बिन उमर रज़ी अल्लाह तआला अन्हु से भी ये रिवायत नकल करते हैं, इब्न उमर रज़ी अल्लाहु अन्हुमा अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल उम्मतुन उम्मियतुन ला नक्तुबु वला नहसिब, हम एक उम्मी उम्मत हैं, ना हम लिखते हैं ना हम पढ़ते हैं। अच्छा, बाज़ लोग हो सकता है तर्जुमे में ये गड़बड़ करें कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बारे में जो अब्दुल्लाह बिन अब्बास ने फरमाया कि नबी ना लिखते थे ना पढ़ते थे, तो इससे ये कहा साबित होता है कि लिखना और पढ़ना नहीं जानते थे। भाई जानते थे लेकिन लिखते नहीं थे। लेकिन अगली हदीस में इसको क्लियर कर दिया, आपने फरमाया हम
उम्मी उम्मत हैं, ना लिखना जानते हैं ना पढ़ना जानते हैं। अगर हम इसका तर्जुमा ये करेंगे कि हम ना लिखते हैं ना पढ़ते हैं तो ये बात तो मुशाहिदे के खिलाफ हो जाएगी। बात साहबा तो लिखते भी थे पढ़ते भी थे। तो इसमें नबी ने अपनी बारे में बताया कि हम उम्मत यानी मिन हैसुल कौम, अरब में लिखना पढ़ने का नहीं आता था उनको, मखसूस लोग होते थे जिनको लिखना पढ़ना आता था। तो अगली हदीस पहली हदीस के मिसदाक को मुतय्यन कर रही है कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया हम उम्मी हैं, ना हम लिखना जानते हैं ना हम पढ़ना जानते हैं। और ये हदीस सही है मुस्लिम में 1080 सराहतन भी है, जो मैं आपके सामने पढ़ देता हूं। अन अब्दुल्लाह इब्न उमर रज़ियल्लाहु अन्हु युहद्दिसु अन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम क़ाल अना उम्मतुन इन्ना उम्मतुन उम्मियतुन ला नक्तुबु वला नहसिब। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि हम उम्मी उम्मत हैं, ना हम लिखना जानते हैं ना हम हिसाब किताब करना जानते हैं। तो फिर भी अगर आपका इख्तिलाफ है कि नहीं भाई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अल्लाह ने लिखना पढ़ना सिखा दिया था, तो ये इल्मी इख्तिलाफ कहलाएगा। इसमें आप कहेंगे हमारे इसमें मुफ्ती तारिक मसूद साहब से और जमहूर उम्मत से इख्तिलाफ है, इसको आप गुस्ताखी नहीं करार दे सकते। जमहूर उम्मत का वही अकीदा है कि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिखना पढ़ना नहीं जानते थे, मगर ये आपकी तारीफ है और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ताज़ीम है कि जो ना लिखना जानता हूँ ना पढ़ना जानता हूँ, पूरी दुनिया को लिखाया भी पढ़ाया भी और पूरी दुनिया उलूम में उसकी मोहताज है। बादस खुदा बुजुर्ग तू किस्सा मुख्तसर, अल्लाह के बाद कोई साहिब इल्म है तो पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तो आप कैसे मेरे इस तर्ज बयान को आप गुस्ताखी करार दे रहे हैं? ये सही है बुखारी हदीस नंबर 2731। ये वाकया क्या है? सुलह हुदैबिया का मशहूर वाकया। जब हुदैबिया में सुलह हुई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम और सहाबा मुशरिकीन मक्का के दरमियान, तो जो सुलह में मुआहिदा हुआ था वो रिटन फॉर्म में लाया जा रहा था। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सैयदना अली रज़ी अल्लाह तआला अन्हु को बुलाया और उनसे फरमाया कि लिखो, उक्तुब बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम से लिखना शुरू करो। आखिर में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या लिखवाया हज़रत अली से? हादा मा क़ज़ा अलैहि मुहम्मदुर रसूलुल्लाह, ये वो फैसला है जो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अल्लाह के रसूल है उनका फैसला है, ये लिख दिया गया। मुशरिकीन ने इस पे भी एतराज़ किया, तो कहने लगे फवल्लाहि लौ कुन्ना नअलमु अन्नका रसूलुल्लाहि मा सददनाका अनिल बैति वला क़ातलनाका। भाई अगर हम आपको रसूलुल्लाह मान लें तो हम आपसे झगड़ा, फिर हम आपसे ना क़िताल करते ना हम बैतुल्लाह में आने से आपको रोकते। सारा झगड़ा ही इस लफ्ज़ का है कि हम आपको रसूलुल्लाह नहीं मानते, लिहाजा ये लफ्ज़ भी आप मिटाएं। वलाकिन इक्तुब मुहम्मद इब्न अब्दुल्लाह, कहने लगे कि भाई आप मोहम्मद बिन अब्दुल्लाह लिखें। क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वल्लाहि इन्नी लरसूलुल्लाहि व इन कज़्ज़बतुमूनी, अल्लाह की कसम मैं अल्लाह का रसूल ही हूं अगरचे तुम मुझे झुठलाओ। फिर आपने सैयदना अली रज़ी अल्लाहु अन्हु से फरमाया उक्तुब मुहम्मद इब्न अब्दुल्लाह, ए अली लिख दो मोहम्मद बिन अब्दुल्लाह। इमाम ज़ोहरी कहते हैं कि हज़रत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु जो थे वो उनको ये बहुत मुश्किल लगा उनको ये कि मैं रसूलुल्लाह के लफ्ज़ को अपने हाथ से कैसे मिटाऊं। तो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फिर क्या फरमाया सैयदना अली से बुखारी की हदीस के मुताबिक, अरिनी मकानहा, ए अली मुझे बताओ कहाँ लिखा है रसूलुल्लाह। फ़अराहु मकानहा, हज़रत अली ने बताया नबी को, फ़महाहा, नबी ने अपने दस्ते मुबारक से उसको मिटा दिया। इससे भी साफ पता चलता है भाई अगर हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिखना जानते या पढ़ना जानते तो आप सैयदना अली से क्यों पूछते कि मुझे बताओ कहाँ लिखा हुआ। तो ये तमाम चीज़ें नबी की ताज़ीम को बढ़ाती हैं कि जो पैगंबर ना लिखना जानता हो ना पढ़ना जानता हो, लेकिन उसने सारी दुनिया को उलूम सिखाए। और मैं दोबारा उस शेर को रिपीट करता हूँ, बादस खुदा बुजुर्ग तू किस्सा मुख्तसर, पूरी उम्मत का इस पर इजमा है कि अल्लाह के बाद सबसे ज़्यादा इल्म अल्लाह ने सैयदुल अंबिया मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को दिया है। लेकिन आपको उम्मी कहना या आपको ये कहना कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिखना पढ़ना नहीं जानते थे और ताज़ीम की नीयत से कहना, फिर उसको एक्सप्लेन करना, ये तमाम बातें इस बात की दलील हैं कि ये कहने वाला नबी की ताज़ीम कर रहा है। और ऐसे ताज़ीम करने वाले पर गुस्ताखी के फतवे लगाना किसी भी तरह से नहीं बनता। और अगर फिर भी आप ये समझते हैं कि ये गुस्ताखी है माज़अल्लाह, तो फिर मैं आपके सामने कुछ बरेलवियों के चोटी के उलमा के हवाले पेश करता हूँ मुख्तसर। तो जो फतवा फिर आपने मुझ पे लगाया है उन पे भी लगाएं। कंजुल ईमान मा खज़ाइनुल इरफान, इमाम अहमद रज़ा खान बरेलवी साहिब, उनकी तफसीर, उन्होंने कुरान की जो आयत है फ़आमिनु बिल्लाहि व रसूलिहि नबिय्यिल उम्मी लज़ी युमिनु बिल्लाहि व कलिमातिही, इस आयत की तफसीर में लिखते हैं अल्लाह और उसके रसूल बेपढ़े गैब बताने वाले। अल उम्मी का तर्जुमा उन्होंने किया बेपढ़े, हालांकि मैंने बेपढ़े का मतलब उर्दू में अनपढ़ ही समझा जाता है, जबकि मैंने तो लफ्ज़ बेपढ़े इस्तेमाल नहीं किया। मैंने तो कहा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिखना पढ़ना नहीं जानते थे, जबकि जनाब अहमद रज़ा खान बरेलवी ने तो बेपढ़े का लफ्ज़ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए इस्तेमाल किया है। और मेरा क्लिप मौजूद है जनाब इमाम अहमद रज़ा खान के फेवर में, आप वो यूट्यूब पे सर्च कर सकते हैं कि मेरे सामने किसी ने कोई इबारत निकाली और कहा कि इससे तो इनकी गुस्ताखी साबित हो रही है, तो मैंने उसकी तावील की। क्योंकि बाज़ लोग मुझ पर ये इल्ज़ाम लगा रहे हैं कि इनके लिए अपने लिए उसूल कुछ और हैं, दूसरों के लिए उसूल कुछ और हैं, तो ये इल्ज़ाम भी गलत है। आप मेरा वो क्लिप देख सकते हैं कि उसमें मैं जनाब अहमद रज़ा खान, बहुत पुराना क्लिप है वो, मैं कह रहा हूँ इससे गुस्ताखी का पहलू निकालना ठीक नहीं है। तो जब हम जनाब अहमद रज़ा खान बरेलवी से 20 इख्तलाफात के बावजूद उनकी इस बेपढ़े लफ्ज़ से गुस्ताखी का पहलू नहीं निकाल रहे, तो आप हमें लफ्ज़ उम्मी को एक्सप्लेन करने में आप हमें कैसे गुस्ताख करार दे सकते हैं। एक और हवाला मज़हरुल कुरान, तफसीर मज़हरुल कुरान जिल्द अव्वल में बरेलवियों के बहुत बड़े आलिम हैं शेखुल इस्लाम मुफ्ती शाह मोहम्मद मज़हरुल्लाह देहलवी, ये अपनी किताब में लिखते हैं अल्लाह ताला ने मुझे यानी मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पिछली किताबों में उम्मी लक़ब से याद फरमाया। आगे इसकी एक्सप्लेनेशन, इसकी रिवायती को एक्सप्लेन करते हुए कहते हैं इसलिए कि आप अनपढ़ थे। अब आप देखें इन्होंने तो आपके लिए अनपढ़ का लफ्ज़ इस्तेमाल किया, मैंने तो अनपढ़ का लफ्ज़ भी इस्तेमाल नहीं किया। फिर आगे कहते हैं या इस वजह से कि आप उम्मुल कुरा यानी मक्का में पैदा हुए थे, अनपढ़ होना हुजूर के लिए बड़ा फख्र है, ना कि ना पढ़े ना लिखे और वही के जरिए से बड़े बड़े लोगों को दुनिया और दीन के इंतजाम सिखाए। दोबारा मैं इनके अल्फाज को रिपीट कर देता हूँ, कहते हैं इसलिए कि आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अनपढ़ थे और फिर आगे फरमाया कि हुजूर की अनपढ़ होना हुजूर के लिए बड़ा फख्र है कि ना पढ़े ना लिखे और वही के जरिए से बड़े बड़े पढ़े लिखों को दुनिया और दीन के इंतजाम सिखाए। यही बात तो हम पूरे बयान में कहते रहे हैं, फिर भी हमने अदब में अनपढ़ का लफ्ज़ इस्तेमाल नहीं किया। लेकिन जो बरेलवियों के ये बड़े आलिम हैं इन्होंने तो अनपढ़ का लफ्ज़ भी इस्तेमाल कर लिया और ना पढ़े ना लिखे का लफ्ज़ भी इस्तेमाल कर लिया। और इनको इस तरह की बातों को हमने यही कहा कि भाई इनका मकसद नबी की ताज़ीम थी, तौहीन नहीं थी। पूरा मेरा बयान जो कनाडा में हुआ है पूरा नबी की ताज़ीम और कुरान की सदाकत में बयान हुआ है। आप मुझे गुस्ताख करार देते हैं,
میرے ان جملوں کی وجہ سے, تو پھر آپ ان بزرگوں کی طرف بھی آئیے اور ان کو بھی آپ گستاخ قرار دیں. فتاوی رضویہ جلد نمبر 14 صفحہ نمبر 237, اس میں جناب احمد رضا خان بریلوی صاحب لکھتے ہیں, کیا یحرفون الکلم عن مواضعہ کے سر پر سینگ ہوتے ہیں؟ اب آپ بتائیے, قرآن مجید کی آیت کے لیے یہ الفاظ استعمال کرنا, یحرفون الکلم عن مواضعہ کے سر پر سینگ ہوتے ہیں, کیا اس سے بے ادبی نہیں جھلکتی؟ لیکن ہم تو تعویل کرتے ہیں کہ بھائی ان کا مقصد بے ادبی نہیں تھا, زور خطابت میں اور قلم کے زور میں انہوں نے ایک بات بیان کی اور مقصد سامنے والے کی بے ادبی تھی. لیکن اول نظر میں آپ کو کیا لگ رہا ہے؟ دوبارہ میں پڑھ دیتا ہوں, یہ کیا کہتے ہیں, یحرفون الکلم عن مواضعہ, کیا یحرفون الکلم عن مواضعہ کے سر پہ سینگ ہوتے ہیں؟ یعنی ایسے ہی ہے جیسے کوئی کہہ لے کیا سورہ اخلاص کے سر پہ سینگ ہوتے ہیں, کیا قل اللہ کے سر پہ سینگ ہوتے ہیں, کیا سورہ فلق کے سر پہ سینگ ہوتے ہیں. تو آپ دیکھیں کہ یہ انداز بیان کیسا ہے. کیوں ہمارے جو بریلویوں میں جو متشدد حضرات ہیں اس کی تعویل کرتے ہیں؟ اس لیے تعویل کرتے ہیں کہ کہتے ہیں ان کی نیت یہ نہیں تھی. تو جب بھائی آپ کے لوگ اگر کوئی ایسا لفظ استعمال کریں جس سے گستاخی جھلک رہی ہو, لیکن آپ اس کو نیت کو ایکسپلین کرنے کا موقع بھی دیتے ہیں, ڈیفینڈ بھی کرتے ہیں, تو اگر یہ کام کسی دوسرے سے ہو جائے تو یہ کیا بات ہے کہ بھائی دوسروں کے لیے اصول کچھ اور اپنے لیے اصول کچھ اور. یہ تو دو باتیں جن کی بیس پہ مجھ پہ گستاخیوں کے الزام لگے, ان کو میں نے ذرا ایکسپلین کیا ہے. اب میں تیسری بات کی طرف آتا ہوں. شریعت کا دیکھیں ایک اصول ہے کہ ایک شخص جو نبی صلی اللہ علیہ وسلم پر ایمان رکھتا ہے, نبی کی دعوت اور تبلیغ کے لیے دنیا میں نکلا ہوا ہے. میرے سفر 99% دین کی دعوت اور تبلیغ کے لیے ہوتے ہیں, نبی کی عظمت کو بیان کرنے کے لیے, قرآن کی صداقت کو بیان کرنے کے لیے ہوتے ہیں. ایسے شخص سے اگر کوئی ایسا لفظ نکل جائے کہ جس میں گستاخی کا پہلو نکل رہا ہو اور اس کی تعویل کی جائے تو گستاخی کا پہلو نہیں نکل رہا ہو, تو شریعت کیا کہتی ہے کہ آپ کسی شخص کے کلام کو گستاخی پر معمول کریں یا اس کی کوئی تعویل کریں, کسی ایسے شخص کے کلام کو جو کلمہ گو مسلمان ہے. شریعت کیا کہتی ہے اس بارے میں, یا اس کو سلپ آف ٹنگ پہ معمول کریں آپ کہ بھائی زبان کی خطا ہے, یہ بیان کرنے کی خطا ہے. ظاہر ہے ساری دنیا کے علماء اس پر متفق ہیں کہ اس کی تعویل کی جائے گی, اس کو کافر نہیں قرار دیا جائے گا, اس کو گستاخ نہیں قرار دیا جائے گا. گستاخی کا الزام لگانا یہ بدکاری اور زنا کے الزام سے زیادہ بدتر الزام ہے. تو بہت بڑا جرم ہے جس کی نسبت آپ کر رہے ہیں. اتنے بڑے جرم کے لیے ثبوت اور شواہد اسی حساب سے ہونے چاہیے. فوائد السالکین میں صفحہ 278 کے حوالے سے یہ بات لکھی ہوئی ہے. خواجہ معین الدین چشتی قدس سرہ نے فرمایا کہ میں حضرت مخدوم شیخ یوسف چشتی قدس سرہ کی خدمت میں حاضر تھا کہ ایک شخص بیعت کے ارادے سے آیا, خواجہ کے قدموں میں اپنا سر رکھا اور عرض کیا کہ بیعت کے لیے حاضر ہوا ہوں. خواجہ پر کیفیت طاری تھی. فرمایا کہ اگر تم کہو کہ لا الہ الا اللہ چشتی رسول اللہ تو میں تمہیں مرید کر لوں. کیونکہ وہ شخص دھن کا پکا اور سچا تھا, اس نے فوراً اقرار کر لیا. خواجہ نے بیعت کے لیے اسے اپنا ہاتھ دیا اور اسے بیعت کر لیا. پھر فرمایا کہ سنو میں کون ہوں اور کیا ہوں, محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے دربار کے کمینے غلاموں میں سے ایک ہوں. کلمہ وہی ہے مگر میں نے تیرے کمال اور اعتقاد اور صدق کو آزمایا تھا. یہاں معین الدین چشتی اور ان کے شیخ یوسف چشتی, ان کا یہ واقعہ ہے. مقصد ابھی مجھے لا الہ الا اللہ چشتی رسول اللہ کا ڈیفینڈ کرنا یا اس کی مخالفت یا حمایت نہیں ہے, وہ ٹاپک سے بات ہٹ جائے گی. بتانا صرف یہ ہے کہ جو بریلوی حضرات میں جو شدت پسند لوگ ہیں جو مجھے گستاخ رسول قرار دے رہے ہیں, اور میرا دعویٰ یہ ہے کہ جب بھی کوئی شخص ایسے کلمات کہتا ہے تو اس کو ایکسپلینیشن کا موقع دیا جائے گا کہ آپ کی مراد کیا تھی. یہاں لا الہ الا اللہ چشتی رسول اللہ انہوں نے پڑھا, مرید کو اس بیس پہ بیعت کیا, پھر ڈیفینڈ کیا کہ میرا کلمہ وہی ہے جو لا الہ الا اللہ محمد رسول اللہ. تو آپ اس ایکسپلینیشن کو مانتے ہیں کہ نہیں مانتے؟ انہوں نے جو پہلا لفظ تھا نا لا الہ الا اللہ چشتی رسول اللہ, اس میں رسول اللہ کے لفظ میں تعویل کی کہ وہاں رسول اللہ سے میری مراد اللہ کا نبی ہونا نہیں ہے. یہ تعویل ٹھیک ہے غلط ہے, میں اس بحث میں نہیں جا رہا. میں یہ عرض کر رہا ہوں کہ آپ معین الدین چشتی کے شیخ کی اس تعویل کو قبول کرتے ہیں, اسی وجہ سے آپ ان کو گستاخ قرار نہیں دیتے. یہ کام اگر کسی اور سے ہوتا ہے اور لگتا ہے کہ اس نے گستاخانہ لفظ استعمال کیے ہیں, اس کو ایکسپلینیشن کا موقع آپ کیوں نہیں دیتے اور اس کی ایکسپلینیشن کو آپ قبول کیوں نہیں کرتے؟ کچھ متشدد قسم کے مذہبی اسکالر اپنی عوام کو اکسا رہے ہیں, ابھار رہے ہیں, ان کی عوام ان کی تقریریں سن کے ہائپر ہو رہی ہے اور وہ مجبور کر رہے ہیں کہ بھائی مفتی طارق مسعود صاف لفظوں میں معافی مانگے. اور صاف لفظوں سے ان کی مراد یہ ہے کہ یہ مانیں کہ میں نے گستاخی کی اور میں گستاخی سے رجوع کرتا ہوں. تو خوب سمجھ لیں, کسی شخص پہ بدکاری اور زنا کا الزام لگ جائے, یہ الزام اتنا سنگین نہیں ہے جتنا یہ الزام سنگین ہے کہ میری طرف یہ نسبت کی جائے کہ میں نے نبی صلی اللہ علیہ وسلم کی شان میں یا قرآن کی شان میں گستاخی کی. یہ زیادہ بڑا الزام ہے. زانی زنا کرنے والا کافر نہیں ہو جاتا, لیکن گستاخی ایک ایسا جرم ہے کہ اس سے انسان اسلام سے خارج ہو جاتا ہے, مرتد ہو جاتا ہے. میں جب 18 سال کی عمر میں مدرسے میں داخلے کے لیے آیا ہوں تو اپنے آپ کو میں نے وقف کیا دین کی خدمت کے لیے, اور پھر پیچھے ہم نے پلٹ کے نہیں دیکھا. تو کیا ایسا شخص یہ مان لے گا کہ میں گستاخ ہوں یا میں نے گستاخی کی؟ ایک عام ادنا سا مسلمان اس لفظ سے نفرت کرتا ہے, وہ کبھی گستاخی کی نسبت برداشت نہیں کرے گا. یہ ہلکا جرم نہیں ہے نبی صلی اللہ علیہ وسلم کی شان میں گستاخی. جب جرم کی نوعیت سنگین ہوتی ہے تو اس کے لیے ثبوت کے لیے بھی سنگین قسم کے شواہد چاہیے ہوتے ہیں. لہذا میں یہ نہیں تسلیم کرتا کہ میں نے گستاخی کی ہے. جو غلطی مجھ سے ہوئی ہے اس پہ میں معذرت کر چکا ہوں. اور آخر میں جو متشدد قسم کے مذہبی اسکالر اتنی وضاحتوں کے بعد بھی اپنی عوام کو اکسا رہے ہیں کہ قتل ناموس رسالت اور گستاخی جو نبی کا گستاخ ہے اس کو قتل کر دیا جائے, تو میں اپنی بات کو ریپیٹ کرتا ہوں کہ یہ سادہ لو عوام جو واقعی نبی سے محبت کرتی ہے لیکن اپنے کچھ متشدد مذہبی اسکالر کی باتوں میں آ کے ہائپر ہو رہی ہے, میری ان سے گزارش ہے کہ آپ اپنے ان مذہبی لیڈروں سے کہیے کہ حضرت یہ قتل کا کام پھر آپ بنفس نفیس کریں. کیونکہ جب کوئی کسی کو قتل کرتا ہے تو پولیس کیس بنتا ہے, اس کو بھی پھانسی ہوتی ہے, وہ بھی جیل کی کوٹری میں جاتا ہے. تو حضرت جنت میں جانے کا شوق صرف آپ ہمیں کیوں دلا رہے ہیں؟ آپ خود یہ کام کیوں نہیں کر لیتے؟ آپ خود جائیں مفتی طارق مسعود صاحب کو آپ قتل کرنے کی کوشش کریں اور جنت کمانے کی آپ کوشش کریں. تو ایسا نہ ہو آپ اپنے مذہبی متشدد قسم کی لوگوں کی باتوں میں آ کے کوئی ایسا اقدام کر لیں. موت زندگی اللہ کے ہاتھ میں, جو رات قبر میں گزرنی ہے وہ قبر میں گزرے گی, جو زمین پہ گزرنی ہے وہ زمین پہ گزرے گی.
लेकिन ऐसा ना हो कि कुछ मजहबी मुतशद्दिद किस्म के स्कॉलर आपसे वो काम करवाएं जिस पे क़यामत के दिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आपसे अपना चेहरा फेर लें और आप शो तो ये कर रहे हो मैंने नबी के नाम पे ये काम किया है, लेकिन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस शिद्दत पसंदी से कभी भी खुश नहीं हो सकते। और आखिर में एक बात मैं सेकुलर और लिबरल लोगों के लिए भी करूंगा जो मेरे बारे में ये इल्जाम लगा रहे हैं, लो आप अपने दाम में सयाद आ गया और कह रहे हैं कि ये मौलवी पहले ही लोगों को तशद्दुद सिखाते थे और खुद अब इस जाल में फंस गए। आप मेरे पुराने क्लिप देख सकते हैं कि सियालकोट वाले केस में, जुनैद जमशेद वाले केस में, आसिया बीवी वाले केस में और जितने इस किस्म के केस हुए हैं उस वक्त हम जो बात कर रहे थे वही बात मैं अभी भी कर रहा हूँ। हमारा बयान बदला नहीं है। हाँ, कोई बहुत पुराना बयान जिसमें कोई शिद्दत का कोई उनसर था तो वो फौरन ही मैंने रुजू भी रिकॉर्ड करा लिया। तो मेरे जितने बयान आपको 8-10 साल पुराने तक मिलेंगे उसमें यही दावा है कि गुस्ताखी एक बहुत बड़ा जुर्म है। गुस्ताखी को साबित करने के लिए शवाहिद और दलाइल बहुत मजबूत होने चाहिए और ये काम कोर्ट का है, अवाम का काम नहीं है। तो कानून हाथ में लेने की कोशिश ना की जाए। जज़ाकुमुल्लाहु अहसनल जज़ा।